रानी माँ। हे गे रानी माँ। हाँ बोल रहे। हमें तो करियो भैया आवे छो लेकिन तोर बबे चले। गे कतऽ छै हमर बाबा गे? हे गे। हाँ। तोर बाबा कहियो दाढ़ी आर नहीं बनबै छौ। किया? हे गे हे दाढ़ी छौ। केस जोर जोकना माटल छौ। कतऽ छै गे? हे रे हे रे। मुड़न आर नहीं करलियै एकर गे। हे गे हमर बाबा नहि छियै। आ मुड़न करबै ले नहीं रहो टका पैसा तऽ प्रमोदे बाबू कन करा लथी। हे गे ई लागैया कोई जोगी महात्मा छियै। जाही ने तोरे हाक दै छी। बाबा। हाँ। बाबा बहुत दिन पर हमरा दुआरे एलियै बाबा। ए दैमत रानी। हाँ बाबा। जखनी से हम यहाँ के द्वार पर आयल छियै। हाँ। यहाँ के घर मकाम पर कौआ तोड़ के ओने जे छै तोड़ के एने आबि रहल यऽ। महाराज की बोलै छियै अपने ई बात? हे हे जयमत रानी। हाँ। लागैया यहाँ के भाभी अशुद्ध यऽ। महात्मा जी आज तक क्यों महात्मा ई बात नहीं बोलल रहे लेकिन अपने द्वार पर चढ़ते ही बात बोले छे। अहो बामा भाग में कागा बोलै छै ताही ने होशियार हो। आइ दुआर पर नै रहबै जयबै दोसर दुआर हो। बामा बाग में काका बोलै छै दहना बाग में सियार हो। आइ दुआर के अशुद्ध खराब छै जयबै दोसर दुआर। पवन वीर चला चला दुआर। चलू बाबा चलू चलू हे चलू। बाबा एना नहीं करियो बाबा। संत एते क्रोधी नहीं होइए। एते क्रोधी अपना छियै बाबा। एते क्रोधी संत नहीं होइए बाबा। अपने बैसियो। एक हाँ? तोहर तोरा दुआर तऽ खरल भरल नहि छौ, लागै छै जंगल मे छै। बाबा। हे हे जयमत रानी। हाँ। तोहर भाग राशि ठीक नहीं है। यहाँ के द्वार पर हमरा रहे के मन नहीं करैया। अपने के कहै छियै बाबा अपने बैसियो। अपने जे चीज आदेश करबै सब चीज पूरा करब परमात्मा। एह कर तोरा लगिया महात्मा जी। चरना हो नाम हो करिया। करिया ना हो पापी हो पूरना। गोर तोरा लाखिया महातामा पर तोरा पर करिया या ओ बाबा करिया बाबा हो तोहारो परनाम महाराज हाँ। अपने आश्रय लगा के बैसो बाबा। अपने भोजन ध्यान धरना क्या लियो? अहे हम नाही करबन रानी हई। हई तोरा हई तू पर पर भजना। तोरा भैया के भगवान दिन दुर्बिन का दलकिया। बाबा की बोलै छियै अपने बाबा? हे जयमत रानी। हाँ। ये ठाकुर जी छल गरिया तोरा भैया के ये जिंदगी में नहीं रख लकैया। बाबा की भेलै बाबा? जयमत रानी। हाँ बाबा। यहाँ जब तक सत नहीं करबै तब तक हम यहाँ का नहीं बताएब। अहाँ केना जानै छियै बाबा जे हमरा भैया के की भए गेलै? पहले यहाँ सत करू तबे बताबू। बाबा गुरु चेला में की सत होइए? सत है ये। सत करबै तब अपने बोलबै। हाँ, सत करबै तबे बताब। ए होइए कसाता करिए महात्मा सत न हो तो तारा हो कारिया करिया बाबा हो पप्पा हो पूरा। एक साता करिया महात्मा सतने हो तो शर्मा हो कारिया करिया बाबा तोरे हो संग संग सा। बाबा जे अपने से छल करते बाबा ओकर नरक में वास होते बाबा। हे जयमत रानी। हाँ बाबा। तू सत का लेलह, सत के पालन करे पड़ता। अवश्य करबै महाराज, सत्य के पालन जरूर करबै गुरुदेव। सत के पालन करबो ने? हाँ महाराज। ठीक छै, हम बतबै छी। खोलन के ठरबा बाबा ओ हो। खोलन के ठरबा बाबा निकाला। दिन देखियो बाबा कि कोन दिन एहन भेलै जे हमर भैया के दुर्दिन भए गेलै। ए जय माता रानी। हाँ बाबा। तोहर घर नहरा लगैया पोपीपुर। हाँ बाबा। पोपीपुर लगैया ने यहाँ के नहरा। हाँ। हे जय माता रानी। हाँ बाबा। यहाँ के पिता के नाम छियै खिड़की पासवान। हाँ बाबा, लिखल ये। लिखल ये, साफ साफ लिखल ये। हाँ। हे जय माता रानी। हाँ बाबा। और यहाँ के माता के नाम यह रंभावती। हाँ बाबा। छियै सही कि छियै कि हाँ नहीं? सही बात है बाबा। हे जय माता रानी। हाँ। यहाँ के भैया के नाम छियै ज्योति भक्तिराज। हाँ बाबा। छियै जय। हाँ हाँ बाबा, ठीक कहै छियै अपने। और ज्योति भक्तिराज के बहन के नाम छियै जय माता रानी। हाँ बाबा। बात सही छै कि नहीं? नहीं, सही बात छै बाबा। हे जय माता रानी। हाँ। यहाँ के भैया के दिन दुर्मिन भए गेलिया, दैव के चूक में पड़ के कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कए देलक ये। हमरा भैया के महात्मा जी? यहाँ के भैया के। महात्मा जी, बड़ा सुगुन के बात ये बाबा। और वह था ना, देखियो ठाकुर जी ओकरा की की से चलते। हे जय माता रानी। हाँ। यहाँ के भैया के कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कए देलकै ये। और यहाँ के भैया के ई महा ठाकुर जी धर्मराज की करलक या ओकरा 12 बरस के केली बन लिख देलक या। बाबा, चलि गेलै हमर भैया। आबे है। महात्मा जी, केना के भगवान हमरा भैया के कंचन कया तोर मालिक कोढ़िया कया बना देलकै सरकार? और देखा जमेत रानी, ये पत्रा में लिखल छै। बाबा, ओकर कोई उपाय नहीं है। हे जयमत रानी। हाँ बाबा। आय पत्रा में साफ साफ लिखल ये। की लिखल ये बाबा? देख लियो। हे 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 गे, हे गे, हे गे। देख लियो केना हे पन्ना। गे। अरे वाह, हे गे। है ने, सुनियो, सब चीज छोड़ के हे देखियो, दहिए चूड़ा वाला पा चीज हे, देलक। हे गे। अब हमें नहीं रहब यहाँ के द्वार पर। चलो ओए। हे गे, क्या होता चली गे? ए पागल छै के क्या होता? देख लियो, सब कुछ चीर देलक ये नहीं, दही चूड़ा साफ पार कर देलक ये। बाबा, अपने के दोसर पत्र हम कीन के देबै, पागल छै। एकरा कहियो अलग भाग रहे। ए अलग हो गए बाबा, लग देख चलो लियो। हे। एकरा के हम नहीं रहब। ए सीता बाबा, हे बैठू बाबा, बैठू। सीताराम सीताराम। देख लियो, एकरा कहियो अलग हे गे, क्यों ना कर छी? हे जय माता रानी। हाँ बाबा। तू सत के लोय। हाँ बाबा, अपने से सत कर ले छिए। हे जय माता रानी, सत के लय, सत के पालन करे पड़ता। हाँ। बाबा। हाँ। चाय पीबो, लेमन टी? महात्मा जी, अपने की कहे ले चाहे छी बाबा? अच्छा, लिखल कतऽ छै बाबा, ई बतबो तऽ। देख लियो, एते साफ साफ लिखल छै। एते कतऽ लिखल छै? हमे मूर्ख छियै। मूर्ख नहि छै तब तू पढ़ल लिखल छौ की? ए हो महात्मा बाबा। हाँ। आजकल बाबा ठकै वाला से खाय खातिर ई देखो कते टा के पतरा छै, की छियै सड़क? हे जय माता रानी। हाँ बाबा। तोहर नौरी के देखा केना मजाक कए रहल हे छै। हे गे। ई छियै सड़क? देखियो हमरा पतरा के की कर दही देलक। एते पतरा दही हे गे, हे। ए देखियो, फेर चीर देलक। अब हमें नहीं रहब यहाँ। हे बाबा, हे हे गे। सीताराम सीताराम। बाबा, अपने बैठो बाबा, अपने नहीं जियो। हमें नहीं रहब यहाँ के द्वार नहीं पर। बाबा, देख लियो अपने केना। बैठियो। हे गे, हे देखू तो गए। बाबा, अपने कोनो उपाय बताबियो बाबा। कतन पढ़ दे बाबा। हे गे, तू नहीं जा देबे बाबाजी का? हे जय मात रानी। हाँ बाबा। ई यहाँ के नौरी छियै की? हाँ बाबा। ई बहुत मजाक कए रहल यऽ। देखबी बाबा। हाँ। की करबै, बच्चा छै बाबा। बाबा, बच्चा छै बाबा, अपने बोलियो बाबा। बाबा। हाँ। केना के हमर भैया के बात होते बाबा? आँय? ए नौरी के दस भगभूत। ओके, तू जबिए तो से बाबा। हमें कह देलू एकरा भगबू एतऽ से हम चलि जाउ। जल्दी तू उठा तो उठ ले गए, उठ ले गए। बाबा। ए हो बाबा, कलर से दो एकरो चाय। देख लो केना बोल रहल छै। ए ए हे, तू जबिए तो से। चाहिए पिए खातिर तैलो। हे जय मात रानी। हाँ बाबा। अगर तोहर नौरी एना करता तऽ हमें जा रहल छी, हमें तोहर ना बाबा, सुकून बच्चो नहि बता ने। ए देबो। बाबा। बाबा, ए। सब क्रोधी नहीं होइए बाबा। ए हो बाबा। हाँ। ए बाबा, आ सब निकल दे तोहर हवा। अला पीबो तो पी, छोड़ दियो नहीं पी लब। नहि पीबै तू लाज पियो। छोड़ दियो नहीं पी। ए के पी के बाबा चाय देखली। बने नहीं पी के, एक गिलास चाहिए तो बचला। बाबा। हाँ। कोनो जुक्ति लगा दियो बाबा। जुगती तऽ आब न लगा हम। बाबा, कोनो जुक्ति लगा दियो बाबा। ए हो एकटा जे भैया महात्मा। कहीं नहीं झाप। हे बाबा, पतरा। अपने पत्रे देख के कोनो दिन उचार दियो बाबा। अच्छा ए रुक रुक, पढ़ल का लोग के देखा के आबै छी। ए ए, अच्छा बाबा, तोरो के पढ़ल छौ, एहिमे देखो तऽ कते लिखल छै। देखो तऽ बाबा, कते लिखल छै। हे जय मात रानी। हे गे रानी, हे गे, ई ठैक के कतौ तोरा जन तोड़ देबो, 500 टका लाबो। हे गे, तू दे दही कर। ई पतरा छियै, ई तऽ लागै छै सब रहे। तोहर नौरी जे छै बहुत मजाक कए रहल छै, हमें तोरा दुआ हे। देखो। हे गे। देख लियो, है ने, देखियो देखियो, सब पन्ना छोड़ के ई चाय वाला पार छै। बाबा, अपने के दोसर पतरा देवे कीन के बाबा, लेकिन अपने सही से हमर दिन के सुदिन बना दियो बाबा। ठीक छै, हम बना दै छी। बोलियो बाबा। हे जय मात रानी। हाँ। यहाँ सत के लिए सत के पालन करे पड़त। जरूर करबे बाबा। करबै ने पालन? हाँ बाबा। हे जय मात रानी। हाँ। यहाँ के भैया यहाँ के द्वार पर ही आबि रहल यऽ। हाँ। यहाँ भाई के मान आदर नहीं करबै। हे महात्मा जी, की बोले छी बाबा अपने? एगो भैया एगो बहिन छी, केना केने भैया के हम कहबै? अगर मान आदर करबै तऽ हमे जा रहल छी, किया तऽ यहाँ सत केने छियै। बाबा, ई बात नहीं कहियो बाबा। केना के भैया के कहबै कि भैया तू हमरा द्वार से चल जा? अच्छा, ये बात कहियो, यहाँ सत के देखबै कि ओकर भैया के मान आदर करबै। बाबा, ये अपने बड़ा जुलुम कर लिए जान, हमसे सत करा लिए बाबा। मान आदर नहीं करबो भैया के? नहीं करबे बाबा। नहीं नहीं। नहीं करबे बाबा। हे जय माता रानी। हाँ। तोहर भैया तोरा दुआर पर एतै, ओकरा मान आदर नहीं करना छै। बाबा, केना के तक भैया चल जाओ हमरा दुआर से? हाँ? हे गे रानी माँ। हाँ बाबा।